1999 से मतलब एकरा नान के बिठाइस हनुमान जी ह। हाँ, घर से वहाँ से निकाल दिस। तो संगवारी हो, यहाँ के महाराज जी बतात रहिस हे, जो आप मन ल भिंभोरा दिखाई पड़त हे, वहाँ पे सांप आथे, नाग सांप ह, अउ दर्शन देथे भाई। देख सकथो भिंभोरा ला। अउ ओकर बाद आप मन देख सकथो, यहाँ पे नव दुर्गा माता के दर्शन कर सकथो, जो काफी चमत्कारिक हे। अउ बाजू में श्री शनिदेव महाराज भी विराजमान हे। अउ संगवारी हो, पंडित जी मोला बतावत रहिस हे यहाँ के चमत्कार के बारे में, अउ यहाँ के निर्माण कोन करे हे, अउ एकर सहयोग राशि कोन दे, ओकर बारे में बतात रहिस हे। तो संगवारी हो, आज के वीडियो शुरू करथन। हमन जावत हन आज आश्रम के दर्शन कराबो। मोहराडीह गांव छोटे से गांव हे, वहाँ आश्रम हावे। तो आप मन देख सकथो, अभी हमन ह निकल चुके हन मोहराडीह गांव जाए बर। अउ यहाँ से आप मन ला चमत्कारी आश्रम के बारे में बताबो, जो काफ़ी यहाँ के प्रचलित हे। अउ आदमी मन के, लोगन मन के बताए के अनुसार यहाँ के आश्रम में जो अपन मनोकामना रखथे, वो पूरा हो जाथे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, हमन जात हन जो जगह। अर्पित चंद्राकर के जुबानी, अर्पित चंद्राकर बताही आप मन ला पूरा कहानी। तो संगवारी हो, मोर नाम अर्पित हे। आज हमन मोहराडीह आश्रम में आए हन। आप मन देख सकथो रोड, ये देखो अंदर जाए के रास्ता हे, एकदम रंग बिरंगा मंदिर हे, एकदम हरा भरा गार्डन हे, तालाब हे, आप मन देख सकथो पेड़ हे एकर। संगवारी हो, छुरा से लगभग 4 से 5 किलोमीटर के दूरी में हवे मोहराडीह गांव। मोहराडीह गांव के अंदर में, बस्ती के अंदर में बसे हे आश्रम। अउ आश्रम में हवे दुर्गा माता के प्रतिमा हे, शनिदेव महाराज के प्रतिमा हे, बजरंग बली के प्रतिमा हे। अउ यहाँ पे जो पुजारी जी हे, वो बताइस हमन ला, यहाँ कम से कम बचपन से ही वो देख रेख करत हे। अउ पूरा 22 साल, 1999 के लगभग हो गए, लगभग 24 साल हो गए, वो देख रेख करथे। तो आप मन देख सकथो संगवारी, वही वाला आश्रम हरे। तो पुजारी जी के कहना हे कि बचपन से देख रेख करत हों कहिके, अउ बचपन से देख रेख, दान दिस, ओकर माध्यम से कोई ह सांस्कृतिक भवन बनइस, कोई ह मंदिर के निर्माण करवाइस, कोई अउ कुछ कुछ दान करिस, ओकर माध्यम से यहाँ पे पूरा निर्माण होइस हे संगवारी हो। तो धीरे धीरे करके मतलब झोपड़ी से लेके अभी पक्का मकान भी बन गए हे। तो अभी अच्छा खासा भगवान की कृपा से यहाँ पे महाराज जी ह सेवा करत हे। तो संगवारी हो, आप मन ला आगे वो दिखाबो, तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। तो संगवारी हो, देरी नहीं करके आप मन ला सीधा सीधा यहाँ से आश्रम के अंदर ले जात हन। देख सकथो, ये हरे आश्रम के प्रवेश द्वार। यहाँ आप मन देख सकथो, सामने में आप मन झोपड़ी नुमा दिखाई पड़त होही, अउ यहाँ पे झाड़ फूँक करथे, जो काफ़ी सत्य हे। अउ सामने झोपड़ी रूप में दिखाई पड़त हे, वहाँ महाराज जी मन रथे, निवास करथे। अउ फ्रंट में आप मन ला सामने दिखाई पड़त होही मंदिर, वहाँ पे शनिदेव महाराज विराजमान हे अउ नव दुर्गा माता विराजमान हे अउ बाजू में बजरंग बली विराजमान हे। आप मन ला वहाँ पास में जाके अउ दिखाबो। तो देख सकथो, वहाँ मंदिर हे, वहाँ पे बने हे सांस्कृतिक भवन, यज्ञशाला भी हे बाजू में सांस्कृतिक भवन। यहाँ पे भी आप मन सांस्कृतिक भवन दिखत होही संगवारी हो। तो ये सब सहयोग से बनाए गए निर्माण में। तो अर्पित कहत रहिस हे, मोला बतात रहिस हे, चाचा मैं यहाँ आ चुके हों अउ यहाँ आके मैं झाड़ फूँक करवा चुके हों अउ यहाँ आए के बाद मोला काफ़ी फायदा होइस हे अउ मोला आराम मिलिस हे। कोई कोई समस्या लेके यहाँ आ चुके हों कहिके अर्पित मोला बतात रहिस हे। एकरे बारे में अर्पित ला पूछत रहेंव मैं, अर्पित एक आध बार आए रहिस करे कहिके, तो बतात रहिस मोला यहाँ आ चुके हों चाचा करके। तो वीडियो में आगे बने रहो। तो संगवारी हो, आप मन ला यहाँ पे बजरंग बली महाराज महावीर के दर्शन करहूँ, आप मन देख सकथो, मैं खुद भी दर्शन करहूँ, आप मन ला भी दर्शन करात हों। तो संगवारी हो, मंदिर काफ़ी बेहतरीन बनाए गए हे। ओकर बाद आप मन ला यहाँ, ओकर बाद आप मन ला श्री शनिदेव महाराज के दर्शन करहूँ। देख सकथो, सामने शनिदेव महाराज के मूर्ति विराजमान हे, आप मन दर्शन कर सकथो भगवान शनिदेव महाराज। अउ शनिदेव महाराज के दर्शन करे के बाद आप मन ला दिखाहूँ, जस्ट बाजू में हावे नव दुर्गा माता के नव मूर्ति विराजमान हे, जो आप मन देख सकथो, काफ़ी अच्छा हे, आकर्षक हे। ओकर बाद संगवारी हो, मैं ह आप मन ला लेके चलहूँ। यहाँ आप मन देख सकथो, यज्ञशाला हे, सांस्कृतिक भवन बनाए गए हे सहयोग राशि से, अउ सामने में दुर्गा माता के मंदिर हे। यहाँ पे देख सकथो, झोपड़ी नुमा दिखाई पड़थे, वहाँ महाराज जी निवास करथे। अउ आप मन ला बजरंग बली, नव दुर्गा माता अउ शनिदेव महाराज के मंदिर देख सकथो दूर से। तो संगवारी हो, आप मन ला लेके चलथों माता महेश्वरी के दर्शन कराए बर। अउ देख सकथो महाराज जी के यहाँ पे सिरकट्टी वाले बाबा के भी फोटो यहाँ पे लगे हुए हे। तो आप मन ला माता महेश्वरी के दर्शन करहूँ मोहराडीह के आश्रम में। तो संगवारी हो, वीडियो के माध्यम से देख सकथो माता महेश्वरी जो दुर्गा माता के ही रूप हरे, ऊपर में गणेश जी भी विराजमान हे। तो संगवारी हो, यहाँ आप मन ह आ सकथो, अपन मनोकामना ला यहाँ रख सकथो। माता जी अगर आप मन अच्छा कार्य करे हो तो सबके मनोकामना पूरा करथे, ये ऐसी मान्यता हे संगवारी हो। अउ यहाँ पे आप मन देख सकथो, संकल दिखाई पड़त हे अउ सब प्रकार के भगवान, दुर्गा माता, महाराज जी के फोटो, बजरंग बली के फोटो, यहाँ पे सब प्रकार के भगवान के फोटो विराजमान हे। आप मन दर्शन कर सकथो श्री राम जी के, बजरंग बली के, माता सीता के, शिव शंकर भोलेनाथ के, और यहाँ पे सिरकट्टी वाले बाबा जी के भी फोटो विराजमान है भाई। जगन्नाथ भगवान के भी आप मन दर्शन कर सकथो। तो संगवारी हो, यहाँ के आश्रम में आप मन ह सब प्रकार के देवी देवता के दर्शन करेव, और यहाँ के गांव वाला मन के मान्यता है कि संगवारी हो, यहाँ जो अपन दुख लेके आथे, जो निसंतान है, ओकर मन के भी मनोकामना पूरा हो जाथे। अब भगवान के कृपा होथे, यहाँ फूंक झाड़ के माध्यम से भी आराम होथे, ऐसे ग्रामीण मन के विश्वास है। तो संगवारी हो, यहाँ आप मन भी आ सकथो, दर्शन कर सकथो, जो आप मन की। तो संगवारी हो, यहाँ के महाराज अखिलेश्वरी शरण जी से बात कर सकथो। यहाँ के देख रेख करथे महाराज, जो काफ़ी दिन से, लगभग 20 से 22 साल से यहाँ के मंदिर के देख रेख करथे, यहाँ के पुजारी है। ओकर से मिल के आप मन बात करहू और चर्चा करबो ओकर साथ यहाँ के आश्रम के बारे में। तो वीडियो ला देखत रहो। तो संगवारी हो, आज मैं पहुँच चुके हूँ मोहराडीह गाँव, और मोहराडीह गाँव के अंदर में लास्ट छोर में बसे है, यहाँ पे आश्रम है। और आश्रम में यहाँ बहुत ही बढ़िया मंदिर है, शनिदेव महाराज के मंदिर है, दुर्गा माता के मंदिर है, और यहाँ पे सिरकट्टी वाले बाबा के भी यहाँ पे फोटो लगे है, और यहाँ पे सब प्रकार के भगवान के विराजमान है। और यहाँ सुने रहों संगवारी, मैं आया नहीं रहों, लेकिन यहाँ के बहुत अच्छा खासा मतलब चमत्कार, यहाँ कोई कोई दुख तकलीफ दूर होथे कहिके। और महाराज जी से मुलाकात करें भी, और महाराज जी यहाँ के बारे में बताही, निर्माण कब होए, कतका पुराना है, और यहाँ के चमत्कार के बारे में थोड़ा महाराज जी से बात करथन। तो थोड़ा कष्ट करके बताओ भी यहाँ के बारे में, कब के पुराना है, कतका के चमत्कार है, थोड़ा सा। हाँ, ये 1999 से मतलब एकरा लान के बिठाइस हनुमान जी हा। हाँ। घर से वहाँ से निकाल दिस। हाँ। और यहीं लान के बिठा दिस मतलब। तो ये कब से बना? हाँ, झोपड़ी रहिस पहली। हाँ, कुटी बना रहे ना। हाँ, ओकर धीरे धीरे यहाँ सब उन्नति होत गिस हे। अच्छा, तो शुरू से आप मन यहाँ बैठो का? हाँ। तो यहाँ छोटे तब से? हाँ, मतलब 22 साल हो गए उम्र। अच्छा, ये बैठत बैठत? हाँ, हाँ। तो यहाँ मान्यता का काम होथे, हाँ। अच्छा। और किसी के दुख है मतलब, हाँ। हाँ। अच्छा। दुख है वो हल होथे मतलब यहाँ। अच्छा, यहाँ पे कोई भी दुख आगे तो हाँ, ओकर, हाँ, मतलब यहाँ पे कोई भी प्रकार के दुख लेके आथे, निवारण होथे ओकर। और नवरात्रि के समय भी यहाँ तो जोत तो जलत होही, है नहीं? बताओ ना। हाँ, नवरात्रि समय, दोनों नवरात्र में जोत जलथे। अच्छा। हाँ, हाँ। तो महाराज जी बतात हे यहाँ पे जैसे कोई कोई तकलीफ दुख लेके आथे यहाँ पे तो वहाँ निराकरण होथे। और नवरात्रि में भी यहाँ पे जोत वोत जलथे। और संगवारी हो, यहाँ पे मतलब अच्छा खासा यहाँ जंगल के बीच में बसे हुए बस्ती के बाहर में, तो आप मन ला वीडियो के माध्यम से दिखात हों मैं ह। तो बहुत ही बढ़िया यहाँ के देख सकते हो, पीछे तरफ माता जी के मूर्ति हवे। और महाराज जी से बात करत हों तो पूरा बतात हे यहाँ के लगभग 22 साल से यहाँ बैठे हों कहाथे, तो 22 साल के मतलब लइकापन से यहाँ महाराज देख रेख करत हे। तो पूरा यहाँ पे जो भी तकलीफ दूर होथे ओला आदमी मन ह मान्यता है, ओकर बाद ही यहाँ आथे भाई। तो एक बार और पूछथन महाराज ला, यहाँ पे कोई कोई कार्यक्रम वगैरह, जसगीत वगैरह कुछ होथे का यहाँ कहिके, बताही महाराज। हाँ, जनवरी में यज्ञ होथे। हाँ। श्री रामचरित मानस यज्ञ। अच्छा, ओकर अलावा काय का होथे का यहाँ? यहाँ मतलब जसगीत नवरात्र में। अच्छा। नवरात्र में जसगीत, दोनों नवरात्र में। हाँ। ज्योति जंवारा कार्यक्रम रथे। हाँ। और कितना प्राचीन है कि हमारे बहुत पुराना, मतलब 22 साल से शुरू हुए हैं। हाँ, 22 साल। तो काय मतलब यहाँ चमत्कार से, मतलब इसने बैठारे गए कि यहाँ कोई चमत्कार दिखाए गए, मतलब कि नहीं, इसने बैठारे, मतलब। अच्छा। हाँ, वहाँ से हनुमान जी लान के यहाँ बैठा दिस। हाँ। हाँ, ओकरे के चमत्कार है हनुमान जी के। अच्छा। हाँ, हाँ। हाँ। तो महाराज जी कहाथे एला बिठारे गए हे, और हनुमान जी के कृपा से यहाँ मतलब बने गए हे, और लगभग 22 साल से यहाँ देख रेख करत हे। तो देख सकथो आप मन ला यहाँ आगे को नज़ारा दिखाबो। यहाँ के गाँव वाला मन के आसपास मन के मान्यता है कि दुख तकलीफ दूर होथे कहिके। तो आप मन ला पूरा बारीकी से यहाँ दिखाबो वीडियो के माध्यम से, तो पूरा देखत रहो भाई। महाराज से बात करन अच्छा लगिस, तो आप मन ला पूरा बारीकी से दिखाथन भाई। धन्यवाद। तो हमन ह महाराज जी के साथ यहाँ पे खड़े हन और आप मन ला यहाँ पे दर्शन कराबो भोलेनाथ बाबा के शिवलिंग जी के, आप मन देख सकथो। और पीछे तरफ हावे सिद्धाश्रम महाराज सिद्ध बाबा। बोला महाराज जी ले मैं पूछत रहे हों कहाँ पे करके, तो बताइस मोला। यहाँ पे दर्शन करे ना मन ह सिद्ध बाबा के, और महाराज जी के साथ बाहर में खड़े होके आए हन। महाराज जी मोला दिखात हे यहाँ पे का का भगवान है वही के, तो आप मन दिखा सकथो मैं ह यहाँ पे सांप के भिंभोरा भी है और नंदी महाराज के भी दर्शन करे हों। तो महाराज जी मोला बतात रहिस हे यहाँ पे सांप निकलथे और यहाँ के भिंभोरा में आके रथे। और पीछे देख सकथो यहाँ पे है सिद्धा बाबा के मंदिर, और महाराज के द्वारा मोला पूरा जानकारी बताया गिस। और आप मन ला बतात रहे हों ना सांप के भिंभोरा करके, तो ये हरे स्पष्ट रूप से आप मन देख सकथो यहाँ पे सांप आथे, महाराज जी मोला बतात रहिस हे, और यहाँ पे रथे नाग सांप ह भिंभोरा में। तो संगवारी हो, वीडियो के माध्यम से आप मन ला नंदी महाराज, भोलेनाथ बाबा, सिद्ध बाबा के आप मन दर्शन करायन, साथ साथ आप मन ला यहाँ के पूरा हरा भरा प्राकृतिक नज़ारा दिखाए हन, देख सकथो, बाबा के दर्शन कर सकथो। तो संगवारी हो, ये हरे आश्रम के बाहर के प्राकृतिक नज़ारा, प्रांगण के नज़ारा देख सकथो। आप मन ला दिखाहूँ मैं ह, यहाँ पे ट्यूबवेल हावे, वो भी सहयोग राशि से बनाए गए हे। यहाँ पे नल लगे हे, आप मन यहाँ आके हाथ पैर धो सकथो, नहा भी सकथो। तो यहाँ पे बाड़ी बखरी के भी सुविधा बनाए गे हे, मतलब सहयोग राशि से। अउ ये हरे सीधा सीधा आप मन दिखात हों मैं ह आश्रम के बाहर के प्रांगण के नज़ारा। तो संगवारी हो, आगे आप मन, संगवारी हो, हमन ह मोहराडीह आश्रम आए रहेन अभी, अउ वहाँ आएन त भगवान के दर्शन करेन, भगवान के दर्शन करेन त महाराज जी से जानकारी लेन वहाँ के प्राचीन इतिहास के बारे में। तो महाराज जी हमन ला बताइस कि लगभग 22 से 24 साल पुराना हरे यहाँ के आश्रम ह। तो वह बचपन से यहाँ लगे सेवा में महाराज ह, अउ वहाँ के बारे में पूरा बताइस, हमन ला काफ़ी अच्छा लगिस। तो संगवारी हो, आप मन भी यहाँ आहू, यहाँ के आश्रम है छोटे से, लेकिन यहाँ चमत्कार बहुत ज़्यादा होथे करके महाराज बताइस, अच्छा लगिस। तो हमन हर चीज़ ला आप मन ला वहाँ जाके दिखाएन वीडियो के माध्यम से। तो आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन के बटन दबाहू, ताकि आप मन ला वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिलही। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगले वीडियो।